पूजन विधि केर बरस सी चालीसा केर चौथा एतवार मार्च महीना केर 30 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकास केर लिखल अध्याय 15 वचन संख्या 1 से 3 और 11 से 32। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु ऊ मन के ये नमूना सुना लाए, क्यों आदमी के दुई जन बेटा रहाए। छोट बेटा आबाहर के कहला, हे आबा, संपत्ति के जे भाग मोर में पड़ी से के मोके दे देऊ। और आबा अपन संपत्ति वो मन में बैठ देलक। थोड़े दिन के पाछे छोट बेटा अपन संपत्ति जुमाई सटाई के कोनो दूर देश चल गेलक और वहाँ मौज मजलिस में अपन शुभ संपत्ति उड़ाई देलक। जे कन वो शुभ कोनो खर्चा कर सिरालक तो वो देश में भयानक अकाल होलक और ओकर हालत बेतंग हो गेलक। से ले वो देश केर एक बसिंदा केर धंगार बनलक जे वो के अपन खेत में सुएर चरायक भेजलक। सुएर मान जे कोढ़ा भूसा खात रहाय ओकर में से वो अपन पेट भरे खोजात रहे, मगर क्यों उके ओकर में से कोनो नहीं देवत रहाय। तब वो चेत में आलक और ये सोचे लागला, मोर आबा के घरे कतना हो कमैया मन के दरकर से हो बगरा खाएक भेटायल और मोय यहाँ भूखे मोरात हो। से मोय मोर आबा ठिन जाबो और उके कहबो, आबा होई मोय स्वर्ग के विरुद्ध और राउर आगे पाप कईर हो, मोय राउर बेटा कहायक केर लायक ना लगो, मोके अपन कमैया मन में से एक जन जैसन रख लेऊ। तले को उठलक और अपन आबा के घर बटे चल गेलक। वो दूरे रहे कि आबा हर के देख पड़लक और दया से पिघल उठलक। वो कूद जाय के उके पटोरलक और उके चुमलक। तले बेटा हर के कहला, आबा होई मोय स्वर्ग के विरुद्ध और राउर आगे पाप कईर हो, मोय राउर बेटा कहे के लायक नहीं रहलो। मगर अबहर अपन नौकर मन के कहलक, लगे झटपट बढ़िया से बढ़िया लुगा लाइन के एके पिंधावा और एक अंगूर में अंगठी और गोड़ में जूता पिंधावा। बनल बच्चा हो आइन के मारा, हमरे खाम और खुशी मनाब, कारण कि मोर बेटा मर जाए रहे और फिर से जी जाए, यही जाए रहे और फिर से मिल जाए। ताले वो मन खुशी मनाए लगलाए। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमार ईश्वर एक बेसीमा दयालु और दुलारू आबा है काय जे अपन हेजल बेड़ाल पापी चौवा मन के नाझोई गुरत तक खोजते रहें और जे खान वो मन पस्ताई के उकर ठिन घुई से खान वो मन के बिना शर्त से बिना दंड से माफ करें। छोटकर रूप में कहा बोले मुख्य विषय है कि एक पश्चातापी पापी उपरे आबा ईश्वर केर असीम दया। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में हमरे यीशु केर बताल दृष्टांत कहानी में से सबसे ज्यादा दिलचस्पी दिलस्पर्शी कहानी के सुने पाविल, जेके हेजाल छोड़ा उड़ाऊ लड़का चाहे दयालु आबा के दृष्टांत कहन। ये कहानी स्पष्ट रूप से बतायल कि ईश्वर आबा एक असीम दयालु दुलारू आबा है काएं जे कहियो एक पापी आदमी के सत्यानाश नहीं खोजेन, मगर जब वो पछतावा कर के ओकर ठिन घुर आवेल से ओकर ऊपरे बेसीमा दया देखाएं और ओके बिना शर्त से बिना दंड चाहे सजाई से क्षमा करें। दूसरा गोइट में हमार परमेश्वर एक असीम दयालु आबा है काएं जे अपन भगोड़ा छुआ पुता मन के जे कर अपन वो मन पछतावा कर के घुई रवे से कन प्यार और दया भरल दिल से और क्षमा के खुला हाथ से वो मन के स्वागत करें। ये दृष्टांत एखन के 40 समय में हमरे के सच्चा पछतावा और मन फिराव करे लगे एकदम गहरा चिंतन के हमार सामने राखेल। सेके एखान तनिक ध्यान से सुनो। पहला विषय है के ये कहानी, ये दृष्टांत अनुसार पाप काहे के, पाप काहे के, पाप के मने के ईश्वर और पड़ोसी मन चाहे हमार परिवार, समुदाय और कलीसिया संगे प्रेम संबंध के टूटाएक, प्रेम संबंध के तोड़ेक। जब हमरे पाप करेल, ये कहानी, ये उड़ाऊ लड़का के कहानी केर छोट बेटा लेखे हमरे हो आबा ईश्वर के प्रेम के अस्वीकार करके ओकर हुकुम तोड़ के ओकर संगे प्रेम संबंध के टूटाई के ओकर घर से अंते दूर देश भग जाइला, दूर देश परदेश भग जाइला। परदेश के माने है के ओकर घर छोड़ के अपन स्वार्थ और मन मौजी के देश बटे भग जाइल। उसन करके हमरे हमर आबा के प्यार से अलग होई के स्वाधीन जीवन जिए खोजिला। दूसरा गोइट में कहा बोले हमरे आबा ईश्वर बड़ से दान स्वरूप पावाल दुई टू आत्मिक संपत्ति के उड़ाई देविल। जे नियर उड़ाऊ लड़का अपन बाप के संपत्ति के खराब चाल में पैड के उड़ाई देलाक। वो दुई टू आत्मिक संपत्ति है के प्रेम और विश्वास। हमरे शुरुए से प्रेम करेक और प्रेम करल जाएक लगिन सिरजल जाही। हरेक पाप ईश्वर और पड़ोसी के सच्चा प्रेम के विरुद्ध जाएला। पाप करेक से हमरे छोट बेटा लेके आबा ईश्वर के देवल संपत्ति के जुमाई सटाई के कोनो दूर देश भग जाइल और वहाँ मौज मजलिस में अपन शुभ संपत्ति के उड़ाई देविल। जे लेके 15 अध्याय वचन संख्या 13 में लिखा है। बड़का पाप प्रेम और विश्वास दुयो के एक तो उड़ाई देवेल नहीं तो नाश करेल और छोटका पाप वो के कमजोर करेल। का हमरे सोचिल कि परमेश्वर के देवाल इतना मूल्यवान संपत्ति के बेर बेर पाप करके उड़ाए द्वारा बर्बाद करे द्वारा हमरे कितना बड़का गलती कर रहा थी, वोकर प्रेम के कितना नालायक संतान बन है। 40 समय उचित समय है के इसन प्रकार के चिंतन करे। दूसरा विषय है कि ये कहानी अनुसार उड़ाऊ लड़का के कहानी अनुसार ये पापी के हालत कैसन होवेल। जेन यार उड़ाऊ लड़का के प्रदेश में अकाल के परिस्थिति सामना करे पड़ला और वो भूखे मोरेक लेके होत रहे। सेन यार एक पापी आदमी के दिल में सच्चा प्रेम और शांति के अभाव से ईश्वर और पड़ोसी के प्यार लगिन भयानक अकाल और भूख आहे। धीरे धीरे उकर हालत बगरा से बगरा खराब और घटिया होते जाल, खराब और घटिया होते जायल। आखिरी में वो सुएर मन लेके जियक शुरू करेल और सुएर मन के दाना यानी कोढ़ा भूसा खाए खोजेल। वचन संख्या 14 से 17 तक लिखला है। यहूदी जाइत के रात विमान सुएर नी पोसेन और उकर गोश के होनी खाएन। सुएर के महिला और गिन गिना जानवर समझेन। सेकर से सुएर चराए एक नीच से नीच काम है के सोचेन। ये कहानी मुताबिक एक यहूदी छोड़ा परदेशिया और परजैतिया आदमी के धंगार बन के यहूदी समाज बड़ से सख्त से मना करल खेच खेचा काम कर लाग। ईसान छोड़ा के यहूदी समाज से छिलन करल जात रहे। का क्यों यहूदी बाप ईसान छोड़ा के बिना गैर बिना दंड बिना चेतावनी चाहे 5-10 जन से सयान सजान मन के बैठक नी बोलाई के उसन बेटा के अपन घर में ढुके देता, ढुके देले हो भोजी देता की नया लुगा पिंधा तक की जूता अंगठी के मान सम्मान देता की। अगर हमार नीच से नीच अवस्था में हो आबा ईश्वर इतना दया करें और प्यार के बरसाएं होले ये दया हमार दिल के पिघलाए पारेल की। अगर नहीं पारेल तो दूसरा कोनो चीज पिघलाए नहीं पारी। तीसरा, एक उड़ाऊ लड़का के कहानी अनुसार पछतावा काहे के। कहानी बतायल कि छोट बेटा सुएर मन के दाना से अपन पेट भरे खोजात रहे, मगर क्यों वो के वो कर्मे से कोनो नहीं देवत रहे। तब वो चेत में आलग होश में आलक और ये सोचे लगलक मोर आबा के घरे कितना हो कमैया मन के दरकर से हो बगरा खाए बेटायल और मोय या भूखे मोरात हो। वचन संख्या 17 और 18 अनुसार वो चेत में आलक और वो हालत से उठे के फैसला करलाक, निर्णय करलाक। से कैसे मालूम पड़ेल कि पछतावा गोटेक निर्णय है के, गोटेक मन के फैसला है के, पक्का मतलब बांधे के जे के हमरे पाप के धोखा खाल पछे माने मन करी वो फैसला के। पछतावा के माने है के उड़ा उलट कनियर अपन गलत विचार, गलत काम, चाल व्यवहार के बारे पूरा पूरी होश चाहे चेत में आवेक, अपन पापी दशा से उठेक और अपन स्वर्गीय आवाठिन घुरेक और पाप दोष के ईश्वर के सामने स्वीकार करे, ईश्वर और पड़ोसी संगे मेल मिलाप होए के फैसला निर्णय पक्का मतलब बांधेक। फिर हमर बिताल जीवन में करल गलत विचार के उल्टाई के एक नवा फैसला करे के अपन खराब काम से अपने के और दूसरा मन के करल भारी नुकसान के स्वीकार करे के और अपन मनोभाव के बदली करे के कठोर से कठोर पापी ऊपरे हो प्यार और दया से भरल स्वर्गीय आबा के कोरा में फिर से घुरेक लगेन कदम बढ़ाए के। पछतावा करे के माने है कि हमार पाप के चलते हमरे अपन दयालु आबा के प्यार से प्यार के बेर बेर ठुकराई के वो कर कितना नालायक छुआ पुता बनली और असल में छुआ पुता कहाय के लायक नहीं रहली कह के माने मन मूर्ख उदास होवे। चालीसा के समय हमरे अपने के पुछाब अगर मोय ईश्वर के डहर छोड़ के खराब और दुनियादारी डहर हिठाथो होले जे लेखे छोट बेटा अपन आबा के घर घुर के कहलक से लेखे काहे खोजन की, हे आबा मोय रावरे के बेटा, रावरे के बेटी, मोय ख्रिस्त विश्वासी, एक क्रिस्तिया आयु चाहे आबा, क्रिस्तिया पति चाहे पत्नी, भाई चाहे बहन, शिक्षक चाहे शिक्षिका, अगुआ चाहे अगुआदारिन कहाय के लायक न खो, मोर ऊपर दया करो, मोके राउटिन घुरेक के शक्ति देवो, मोके क्षमा करो। ओकर पाछे ई दृष्टांत चाहे कहानी हमरे के बतायल कि ईश्वर के है काई। ई कहानी जोर दे के कहल कि ईश्वर एक बेसीमा दयालु और प्रेमी आबा है काई जे अपन भगोड़ा संतान मन के प्यार के आलिंगन में फिर से ग्रहण करेक लगिन सोप खान पटरायन, सोप खान अपन भगोड़ा संतान मन के डहर देखते रहेन, जे कान वो मन फसतायन से कन वो मन के ऐसन प्यार से ग्रहण करके मानो वो मन कौन पाप नहीं कही रहा। से कर से हमरे ख्रिस्त विश्वासी मन लगिन पछतावा के मुख्य कारण पाप मन लगिन ईश्वर से दंड पावे के डर ना लगे, चाहे नरक में फेकल जाए के डर ना लगे, चाहे ईश्वर के हुक्म तोड़े के चलते माने मन सब कान दोषी दोषी लगे ना लगे, मगर ईश्वर के प्रेम के बेर बेर अस्वीकार करे के मूर्खता ऊपरे बेलुरियापन ऊपर ध्यान देवे चिंतन करे के समय है के। पाठ में बताल अनुसार अगर ईश्वर हमारे लेके निठुर पापी मन के हो अंगठी पिंधायन, जूता पिंधायन और भोजी देवेन, होले हमरे वह निठुराई के काम करके उकर प्रेम के बेर बेर टुकराई कि नहीं अगर कैरी होले का ई चाल हमर घमंड निठुराई और डिठाई के चिन्हा ना लगे, ईसन कर के हमरे उकर कितना नालायक संतान बन है। एक गंभीरता से सोच सोच के हमार दिल भीतरे भीतरे कांदेल की। असल में ये कहानी मुताबिक वो आबा अपन छोट बेटा के बगरा लोलोपतो करलाक लेके बुझाए, लोलोपतो करलाक लेके बुझाए। सेकरे लगिन जेठ बेटा आबा के व्यवहार के पसंद नहीं करलाक, उकर विचार मुताबिक जेठ बेटा के विचार मुताबिक ये बदमाश छोड़ा के गिरियाई के और उचित सजई देख के ढुके देवे रहे, मगर उकर आबा ना खाली गैर और ना ना उकर आबा ना खाली गैर और सजाई नहीं देवेल, मगर उके बढ़िया से बढ़िया लुगा, अंगूर में अंगठी, गोड़ में जूता पिंधायल और ओकर नाव से गोटेक बनल बच्चा हो मारेल। वचन संख्या 22 और 23 के अनुसार यीशु एक पछतावा करैया पापी केर हेरान इज्जत और मान सम्मान के फिर से गुराई देवे केर चिन्हा है के चाहे पाप के चलते हेराल ईश्वरीय जीवन के ओकर कृपा केर लुगा पिंधाई के फिर से गुराई केर चिन्हा है के। दुनिया के नियम अनुसार हेजल छोड़ा अपन खराब काम लागिन बाप बट से सजाई पावे लायक है के। यह विचार अनुसार जेठ बेटा बाप बट से अपन भाई ऊपर कड़ा दंड केर आसरा करत रहे, मगर यीशु केर विचार उल्टा है के ओकर अनुसार उड़ाऊ लड़का नियर निठुर पापी हो दया पावे केर लायक है के। का हमरे स्वर्गीय आबा केर ई किस्म केर बेसीमा और बिना शर्त केर दया हमार दिल के पिघलाएल की 40 केर समय ई दया हमरे के पछतावा और मन फिराव बटे खींचेल की। ये असीम दया पर विश्वास करके ईश्वर बटे घुरे का कदम उठा थी। दुयो बेटा, जेठ और छोट बेटा, यखन तक हमरे हरेक जन के जीव भीतरे जीते आहाई। छोट बेटा मन है काई जे मन मानी इच्छा चले खोजेन, जे मन अपन जिम्मेदारी के भुलाई जाए और सोचेन कि वो मन के चाल चलन के बारे क्यों कोनो ना कहो, उमन के चाल चलन के बारे क्यों कोनो ना कहो। उमन सोचेन कि मोई जैसन खोजबो तैसन चलबो, क्यों मोके कोनो ना कहो। उमन सोचेन कि आयो आबा चाहे कोई अधिकारी मन के अधीन में रह सो मोर स्वाधीनता चल जाई। सेकर से उमन परदेश भागे हैं बेस है के सोचेन। उमन सोचेन कि परदेश में माई बाप, पड़ोसी और बाकी अधिकारी मन के नजर से दूर रहले मौज मजलिस करेक लगिन, बगरा हरा भरा घास हरा भरा चारा भेटाई। जब स्वर्गीय आबा केर अपन और अपन निज आदमी मन के संबंध से जुदा हुए तब धर्म कर्म बिनती प्रार्थना और बेस वचन में एक कोठू रुचि नहीं लगेल। जेठ बेटा मन है काय जे मन धर्म के ठीक से पालन करके सोप खन आबा ईश्वर के घरे रहें, मगर आले हो हेजा लेके आहाई अपन धर्म कर्म में ठीक चलें, सोब गिरजा बिनती में भाग लेगेन, मगर दूसरा मन के चालो पर कड़ा से कड़ा विचार करें, निंदा करें और बेर बेर चुगली चपाटी करें। वो मान छोट बेटा मान पापी मान केर मान फिराव ऊपर खुश नहीं न खाएं और सोचें कि वो मान उसने रहता है और बर्बाद होता है होले ठीक होता। वो मान दूसरा मान के उन्नति और सुधार और भलाई देख नहीं सहेन। ये संदेश अनुसार हमरे हरेक जन के दिल भीतरे गोटे गोटे जेठ बेटा बैठ है आहे जे कहल कि मोय फलना फलनी मन लेके ना लगो। ये कहानी हमरे के नहीं बतायल कि आखिरी में जेठ बेटा घर ढुकला और आबा के द्वारा प्रबंध कराल भोजी में भाग लेजला कि नहीं, कहानी तो नहीं बतायल। साहित्य जाइन बुझ के यीशु ये कहानी के अधूरा छोड़लाई, कारण कि हमरे हरेक जन के सामने सवाल ये है कि का मोर लेके जेठ बेटा मन आबा के घर ढुक के ओकर तैयार करल भोजी में शामिल हो बाएगी। भोजी हमार सामुदायिक जीवन के भी चिन्हा है के का हमरे सामूहिक भोज में भाग ले के ईश्वर और हमार समुदाय चाहे गांव टोली के आदमी मन संगे मेल मिलाप होवे खोजिल की भोजी में शामिल होवे चाहे नी होवे, मेल मिलाप होवे चाहे नी होवे, सुधार करे सुधरे चाहे नी सुधरे, आपन ऊपरे आहे। रावरे का कहा थी और का खराबी 40 सब में। बिनती। हे असीम दयालु आबा ईश्वर, रौरे हमरे रौरे केर बेटा बेटी कहल जाय केर लायक नखी, हमरे जेले के हई, हमर पाप केर बोझ संगे हमरे के ग्रहण करू और रौर दया केर सागर में हमरे के पूरा पूरी धोई देवो। आमेन।